मशरूम ला देखत हन, मतलब बहुत दिन बाद में, जैसे हमन ह जंगली वाला खाथन, आषाढ़ सावन में फूटथे का, हाँ, उसने वाला खाए हन संगवारी हो। एला फेर अभी मतलब 4-6 महीना बाद में लानत हन, तो थोड़ा से अलग महसूस होथे, खाबो तो कैसे लागही कहिके। ये मार्केट वाला है, फार्म वाला है। त हमन तो ऐसे वाला खरीद खरीद के खाथन त। हेलो संगवारी हो, जय जोहार, जय जगन्नाथ। अउ आज हमन बैठे हन घर में, एदे एकर सन में असोदा है, एदे लाने हन आज सुबह कुन हमन मशरूम के। तो मशरूम ला धोत हे पानी में, अभी सब्जी बनाबे ना? हाँ। तो अभी मशरूम के सब्जी बनाए बर एला धोत हे संगवारी हो। अउ बाजार ले लाने हन हमन खरीद के, मतलब अतकी अकन ह 100 रुपया के, मतलब छोटे कुन पुड़िया में रिहिस हे 50-50 रुपया ले रिहिस हे, समझ जा, एक आधा किलो हे। आधा किलो के आसपास होही संगवारी हो यह। अउ बढ़िया दिखत हे दे, अउ बहुत बहुत दिन में खाबे तो बढ़िया लागथे दे, अच्छा हे मशरूम हा। तो अउ कोन कोन खाथो त बताहू संगवारी हो, का कैसे कैसे बनाथो त भी बताहू संगवारी हो। मैं आज बनाहूँ मतलब मशरूम के सब्जी। हमन सोचे नहीं रहेन संगवारी हो कि मतलब हमन आज मशरूम के सब्जी बनाबो कहिके, हमन ह दिमाग में लेके जा रहेन कि मार्केट पनीर लेके आबो कहिके, लेकिन दुकान में पनीर नहीं मिलिस कहिके मैं मशरूम लेके आ गया। हाँ। ना? हाँ। एला असोदा ह पूरा मतलब चिपक चिपक के धोत हे। मतलब ये मन में अच्छा से काहे, ये मन लग गे जी काला काला, ओकर से भी धो दो मतलब अच्छा से। ये दिखा ही ना पानी में, बहुत ज्यादा खराब निकलिस हे। हमन तो अभी द्वार में बैठे हन संगवारी हो, इदे आंधी आत रहिस हे मतलब, ओकर बाद में फिर मौसम सही हो गे। पानी भी गिरत रहिस हे थोड़ा थोड़ा। एला मशरूम ला देखत हन, मतलब बहुत दिन बाद में, जैसे हमन ह जंगली वाला खाथन, आषाढ़ सावन में फूटथे का, हाँ, उसने वाला खाए हन संगवारी हो। एला फेर अभी मतलब 4-6 महीना बाद में लानत हन, तो थोड़ा से अलग महसूस होथे, खाबो तो कैसे लागही कहिके। ये मार्केट वाला है, फार्म वाला है। त हमन तो ऐसे वाला खरीद खरीद के खाथन त। तो टाइम टाइम में खाथस ना? हाँ। हैं? हाँ। अउ तोर जंगली वाला अच्छा लागथे का ले नी? अउ मिले रहतिस पनीर तो एला थोड़े लेके आए रहते, पनीर नहीं मिलिस कहिके मशरूम ला लेके आए। हाँ। अउ पूरा असोदा आज मशरूम के सब्जी बनाहूँ कहिके खुश से बे। अउ आज बाजार घलू के संगवारी हो, लेकिन नहीं जान, हमन मार्केट नहीं जान। बताहू संगवारी हो तुमन हा कमेंट करके, मैं कैसे बनाहूँ तो एला सब्जी ला, मतलब मोला भी पता नहीं है, बनाथों लेकिन कुछ अलग अंदाज में बनाहूँ आज कुछ, तुमन भी बताहू कमेंट करके कैसे बनाहूँ तो जल्दी जल्दी। अउ मोला भी पता नहीं है संगवारी हो ओतका खास बनाए बर, अभी आए हों तो मतलब कभू कभू लेके आथे तो बनाथों। मोर वहाँ मम्मी घर में तो नहीं बनाए रहेन, मम्मी अच्छा बनाए कभू भी, यहाँ आए हों तो सब चीज़ बनाना पड़थे संगवारी हो। अउ हमर वीडियो ला देखत हो संगवारी हो कहाँ कहाँ तक तो बताहू कमेंट करके, अउ अच्छा भी लगत होही तो लाइक शेयर कर दुहू, कमेंट कर दुहू, अउ तुमन ला कहत हन संगवारी हो सब्सक्राइब भी करहू कहिके। अउ बहुत ज़्यादा मेहनत करथन संगवारी हो वीडियो बनाए बर, काबर कि इसने तो कोई भी बोल नहीं सके। हमन खुद बोले नहीं सकन, बड़े बड़े जैसे क्रिएटर मन कर चल देथन संगवारी हो, जे मन वायरल हे अउ हमेशा बड़े बड़े वीडियो बनात हे, जेकर वीडियो हमेशा चलत हे, ओकर जगह हमन चले जाथन ना, तो हमर मन के मुँह ले, जबान ले आवाज नहीं निकले ना, बोले भी नहीं जानत, बोले नहीं जानत से। बंद हो जाथे संगवारी हो, आवाज नहीं निकले, काय बोलूं कहिके सोचे लागथे। पहले से ओकर मन जगह बहुत टैलेंट रहथे ना संगवारी हो, मन डेली बनात हे। अब हमन अभी अभी शुरू करे हन संगवारी हो, तेकर सेती मतलब काय गोठियाबो कहिके हमन कंफ्यूज हो जाथन, मतलब पता नहीं रहे, हमन समझ में नहीं आए। हाँ। चलो संगवारी हो, अब छत डहा लेगबो तुमन ला घुमाए बर, हमन ह देखाबो। संगवारी हो, हमन जात हन अब छत में, चढ़त हन हमर ब्लॉग ला पूरा करे बर। एकरा बहुत ज्यादा गरमत रथे, ये दे ना असोदा, गरमथे। हाँ, ज्यादा गरमथे अउ अच्छा भी नहीं लागे ओकर सेती। अब ये दे शाम हो गए हे संगवारी हो, मौसम भी बहुत बढ़िया हे बे, ये दे। आ दे, इसने दिखत हे संगवारी हो, सब दिन तो इहेच बनत हन। अउ असोदा हे दे, आज पूरा नहा खोर के चुप चुप ले बन गए, हीरोइन मन सही तैयार हो गए ना रे। कहाँ बाजार जाबे का? हाँ। हैं? हाँ, बाजार जाहूँ। बाजार जाए बर तैयार होए हस के वीडियोज बनाए बर? बाजार जाए बर ना, आज चाउमीन खाहूँ। हाँ। बाजार में। मतलब हर दिन घर में तो मतलब डेली रहना है ना, खाना बना, बर्तन साफ कर, लइका मतलब रेडी कर, नहा, तो कभू कभू मतलब महू ला एंजॉय करे के मौका मिलना चाहिए। और संगवारी हो, पूरा खाए बर ना लइका मन सही हे, मतलब जेला होय ले खाहूँ खाहूँ कथे, उसने वो मोर लइका मन हरे भी हर चीज ला खाना अच्छे कथे, बड़े बड़े चीज ला खाबो कथे मन। और छत में आए हन संगवारी हो, हमर छत ले इसने दिखत हे। और इहे हमन मन के मतलब शाम के टाइम ह ज्यादा गुजरथे ना सोदा। और लइका मन देख ना, देखत हे, वीडियो बनात हे कहात हे। हाँ। बताहू संगवारी हो, हमर वीडियो कैसे लागथे जी, मया दुलार दुहू, हमू मन ला सपोर्ट करहू। जिसने पहले मया दुलार देत रहो, तिसने अभी भी दुहू संगवारी हो हमर लॉन्ग वीडियो में। हाँ। काबर कि यह नया आइडिया के तुमन ला बता रही हूँ संगवारी हो। अउ पहली वाला तो पता नहीं है कैसे हो गए, ओकर सेती अभी नया बनाए हन ते ह। जीरो ले चालू होथे संगवारी हो, थोड़ा से व्यूज भी पूरा डाउन चलत हे जी, तो थोड़ा एकन सपोर्ट करहू, लाइक शेयर कर दो जी। ओकर सेती हमन बहुत मेहनत करके वीडियो बनाथन फिलहाल में तो। अउ ये दे आज बाजार जाबो हमन ह सांझ के, चाउमीन खाए जही का, ओकर सेती जल्दी हड़बड़ी में बनात हन। अउ मौसम भी गड़बड़ हे ना सोदा। हाँ, पानी गिरत रहिस अभी, मतलब अभी छोड़िस हे। अउ मौसम भी थोड़ा गड़बड़ हे। हाँ। अउ सामने वाला मन ह देखथे संगवारी हो हमन ला, ये दे तो मतलब हाँसथे जी, रोड ले देखत हे कि छत ले देखत हे, तो ये मन वीडियो बनात हे कहिके मजाक उड़ात हे। तो वीडियो बनात हन संगवारी हो, तो हमू मन ला थोड़ा से सपोर्ट कर दो जी, ताकि वहू मन ला पता चले कि वीडियो में कतका पावर हे। अउ संगवारी हो, हमन तो आज बाजार जाबो जी, ये तो चाउमीन खाए जही। अउ कौन कौन बाजार आत हो, कौन कौन बाजार जथो, आसपास के मन देखत हो तो बताहू, बाजार में काय काय खाथो तो। ये दे हमर छोटे वाला बाबू संगवारी हो, ये दे। ये अंडा रोल खाहूँ कथे। अब ये हा अंडा रोल खाहूँ कथे, अउ जैसे मछली अंडा बनाबे ना तो नहीं खाऊँ कथे, अउ अंडा रोल खाहूँ कथे संगवारी हो, मतलब बहुत फरमाइश करथे। ले तो संगवारी मन सन गोठिया दे बेटा। हेलो संगवारी हो कह देना। ले ना गोठिया दे। एती ल देख के हाँ, ओती कैमरा ल देख के कह दे। हेलो संगवारी हो। हाथ में कर दे। जय जोहार। नमस्कार, प्रणाम। लाइक करो संगवारी हो कह दे। लाइक करो संगवारी हो। देखो हमर वीडियो ला का। अरे संगवारी हो, गोठियाए नहीं जाने, लजाथे कैमरा ल देख के। अउ हमन तो आज बाजार जाबो जी, सामने के मन देखत हो तो बताहू कौन कौन बाजार आथो तो। अउ धुरिया धुरिया के मन ह बताहू कौन कौन बाजार जाथो तो, निगा। हाँ। अउ ज्यादा दूर वाला मन तो का कथे, हमर जगह पहुँचे नहीं सको ना भाई, हमर बाजार में, तेकर सेती कौन कौन बाजार जाथो मार्केट तो बताहू जी। मतलब ये देख ना, मंडप है ना, ये रहिस हे, तेला छाप के मतलब पेंट कर डारिन, कलर दे। हाँ, बहुत दिन ले नी छबा रहिस हे, ओकर सेती दारी काम ह होइस हे कहिके बढ़िया लागत हे। दिखत हे ना? हाँ। अउ अतकी बनत हे ने असोदा, आज के वीडियो बा, नेक्स्ट वीडियो में फिर मिलबो। हाँ। लाइक सब्सक्राइब करहू संगवारी हो। आज के अतना, काली बर फिर नए ब्लॉग में मिलबो संगवारी हो। बाय बाय।